Teacher, teacher, teacher. Thank you, Sindhi teacher. अस्सलाम वालेकुम साथियों, आज का हमारा लेसन नंबर 10वां है। उम्मीद है आपको ये समझ में आएगा। हम इसको पहले हिजे करेंगे, बाद में उससे रवानगी से पढ़ेंगे। हमारी ये काविश उन उस्ताद कराम के लिए हैं जो नए पीएससी जेईएसटी हुए हैं और उनको हिजे नहीं आती है। उम्मीद है आपको ये समझ में आएगा। सीन ज़बर स, बे ज़बर ब, काफ़ पेश कु सबक, दाल ज़बर ड, हे वा नून हूँ डहूँ, सबक डहूँ, हे वा ज़बर हो, ज़ात पेश ज़ु होज़, हये ज़रा ही अलिफ नंढे पेश ही, हे वा ज़बर हो, ज़ात पेश ज़ु होज़, अलिफ मद आ, हये हे आहे, होज़ हीअ होज़ आहे, फे वा ज़बर फो, जीम ज़बर ज फोज, हये ज़रा ही अलिफ नंढे ज़बर अ हीअ, फे वा ज़बर फो, जीम ज़बर ज फोज, अलिफ मद आ, हये हे आहे, फौज हीअ फौज आहे। ऐन वा ज़बर ओ, रे ज़बर र, ते ज़बर त औरत, हये ज़रा ही अलिफ नंढे ज़बर अ हीअ, ऐन वा ज़बर ओ, रे ज़बर र, ते ज़बर त औरत, अलिफ मद आ, हये हे आहे, औरत हीअ औरत आहे, हे अलिफ हा, जीम ये ज़रा जी हाजी, रे अलिफ रा, ज़ाद ये ज़रा ज़ी राज़ी, अलिफ वा ज़बर ओ, जीम ज़बर ज ओज, मीम वा ज़बर मो, जीम ज़बर ज मोज, हे अलिफ हा, जीम ये ज़रा जी हाजी, रे अलिफ रा, ज़ाद ये ज़रा ज़ी राज़ी, थई ज़रा थी हाजी राज़ी थी, शीन अलिफ शाह, बे अलिफ बा, सीन ज़ेर से शाबाश, डाल ये डे शाबाश डे। मज़ीद अहिड़ा वीडियो ॾिसण लाइ मुंहिंजो यूट्यूब चैनल सब्सक्राइब कंदा। The Sindhi teacher. वस्सलाम अलैकुम।